ल अब हामी फोर्थ नम्बरको अलंकारलाई गर्छौं है। सा सा रे सा सा ग रे सा सा म ग रे सा सा प म ग रे सा सा धा प म ग रे सा सा नि धा प म ग रे सा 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 नि धा प म ग रे सा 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 नि सा सा धा नि सा सा प धा नि सा सा म प धा नि सा सा ग म प धा नि सा सा रे ग म प धा नि सा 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 रे ग म प धा नि सा। अब हामी आ गरेर गर्छौं। आ आ आ यो हाम्रो फोर्थ को अलंकार। राम्रोसँग हेरेर प्र्याक्टिस गर्ने।